अष्टपदाची जोड। आचो कार्य शेवटेन जावच करन कोटी कोटी प्रणाम। मारे कार्यक्रमेन म सुरुवात करूचू, म ओतरा कोई ज्ञानी पंडित छेनी। सुंदर असे कार्यक्रम अनमोल शब्दे माई काढन चलेगी नीलाबाई, ओसोज हमार बबलू महाराज। आणि शेवटेर फेरी मार छ, काही चूक भूल वेजाय पदरेम लेलीजो, मनक्या एक चुकीर पुतळा छ आणि कधीतरी कमी छ। ये मुद्दे कार्यक्रम करेवाळो छू म। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसुनिया। देवाचा विभाग क्षणभरी तेथे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना। असोनी संसारी जीवे करी वेद शास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरे। गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। श्री काकर शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। संत गुरुनाथ महाराज की जय। दोन हाक मारू दजावाली माओ। Hello, hello. सर्व सेवा चैतन्य महाशक्ती, बंजारा समाज कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज, संत महात्मा की आदि गण मिला, रंगरूप नाही त्याला। परावतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण, महादेव आणि पार्वतीचे लग्न लाविले गणान। ऐसा आदिनादि गण तुका म्हणे सोहम ज्ञाना। विशाल, हो। फक्त गण वेद। हा। गण एकदा वेगो, वेगो। म्हणजे सरकारी भाग लागो। वेगो। हा। पिक्चर बाकी छ। हा। दी हिरो न दी हिरोनी आईस। हा। दी हिरो आणि दी हिरोनी आईस। प्रत्येक पिक्चरेम एक हिरोनी। हमारे युवराज महाराज सामुती 51 रुपया मानधन आय छ। और केवल जो जब तक दिल में प्यार है, जब तक दिल में प्यार है, मिलेंगे इसी बहाने से। लेकिन नीलाबाई और संगीता और बबलू महाराज मिल गया तो क्या लेना है जमाने से। जमाने से। वाह। बबलू, हाँ। बाई काई केगी रे? मालम छे? तम कत बेटे ते? मालम छ मन, पण आ वात काटरीच विशाल। हा, बाई काई केगी मग तम कत हेते? हाकाल केगी, काई केगी? कानेम गोळा नाकन थोडा बेटे तम। विशाल, दी टुकेम गण बोलू छु। वाह। दोई हिरोनी मेकअप करन आमेली छ। वाह। आणि तू काय बगर मेकअप आमेलो छी काय बस? मग मेकअप कोनी कीधो? हा। आज पिक्चर वेगळो वेगळो छ। तू इथं पावडर ढूंढरो तो आम्हाला गाडी। आज जमगो तो। हा। आखरी आखरी फाईट आज विये। हा, की हिरोनी मर जाय। नगारा थाळी रे जाय बळगो तो आता। हा। आज रेत, आज रेत। आज रेत। दी टुक्याम गणपती मला फक्त मन एकदा हेट जाय तू। हा, हेट जाणार आलास कुकडे? हा, हा, हा। कोणी? हा, हेट। थाळीवाळ्यान झोकेती बेस कर। थाळीवाळा बरोबर। वो टांग ऊपर वेगी ती मुठी हेट। खिडकी उघड कीदी, दरवाजा लॉक रे। विशाल। बोलावू गणपती मुखेती रे मारो। पवार गिरीजन राठोड। हॅलो। भीमाबाई वर आई करीची आहे। हा। बेन, पुष्पाबाई राठोड, ओर केणो छ की नीलाबाई जो कार्यक्रम छ, हा? लक्ष्मण पवार, 51 रुपयावर सामुती ओर आनंदाबाई चालू विषय। प्रकाश यादव मार भाऊ सामुती रेवाळ माळ सेलू, 21 रुपयावर मानधन छ। बोलावू गणपती। पंकज भाऊ जाधव। हॅलो। हा, ढोलकीवाळे 51 रुपया मानधन आहे, गडबड मत करो। हा, करण विशाल। पार्वती माता शंकर के। भजन वेगो विशाल आव। वेगो राव। अब तयारीम र तू। हा, हा। बाबा, हाव। जेर चार कार्य वेगे जगेम। वाह। जेर चार कार्य वेगे। फूल बेफूल है लेकिन गुलाब जैसा नहीं। साधु तो हजार है लेकिन सेवालाल जैसा नहीं। हा। वाह। आसारामे सरीकेन पिंजरेम नाक दिने लो। नाकेरा। पिंजरेमा नाक दिने। नाक दिने। वाह। बाबो। हाव। करण जेर चार कार्य वेगे, पहिलो। हा, मंदिर। दुसरो। माई मूर्ती। तिसरो। नागबसा। चौथो। ऊंचा कळस। कबीरदास महाराज को, आदमी बनना मुश्किल तो साध कहाँ से? हाँ। साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? अरे मीराबाई, जनाबाई कार्या करन चलेगी विशाल। चलेगी रा। लोक रोज ओंदुर सांग। वाह। अबई कार्या नीलाबाई सुपर कार्यक्रम करनगी। हा। वाह। वाह। सुधाकर महाराज रोज ओंदे सर। अब ये वाला फोन केरो आहे म्हणे। केरा? देख करिश्मा कपूर ये। थांबन लगाव, कार्यक्रम चालू छे। अनिता। करण विशाल। केर छ। तू राजा हिंदुस्तानी पिक्चर दिटो? हा, ओके। और जॉनी लिवर को कच? हा। अत्त बिट्टू, अत्त बिट्टू, अत्त बिट्टू, अत्त बिट्टू। हा? मग गले लगाओ तो लड़की सीटी मारे, टी, टी। मेलाम छे। मेलाम छेनी। हा। एवढी। तिसरे ध्यान रखाडेच नी करन। हा। सेवादास महाराजांना बोलावा विशाल। हा। कार्यक्रम सुरुवात करा। हा। हा? आओ। चीड बादाळा जोरदारी। चिळपटाळ छोडतानी आई जगदंबा। मारे भायार पतो लगाई। हा। वा। 12 वर्ष हेगे वायान। केरे? मारे। फक्त? केरे? 12 अडू सिटेप चले कोनी? विशाल, हा। तू मार शकल देखन गुडो मत क तू। हा। हा, हा। पालिश मारन चालूच कारभार। पालिश मारन कोनी। हा। आज कार्यक्रम दिशाच वेगळी वाटरी मन। कसं काय? आज कार्यक्रम? डायरेक्ट खुपसा खापसी होत काय? खुपसा खापसी कोनी। हा। छोटू गाडी निकाल। नाना पाटेकर। वा। कोई झपाटे मा आवाज। हा। आज मतच छे एखादी। ममर को तो चालिये पण। कोण? घरती कुकु लुना। सांभळ विशाल। हा। कुकु मुकु मत कर तू। घरती लुना छे मग कुकु। कुकु कुकु लुन कोनी। हा। कृष्ण भगवानेन 16,008 वेत्ती। काई? कृष्ण भगवानेन। काई वेत्ती? अरे तू तो काईच कामी छे, काई वेत्ती? बाई वेत्ती। बाई। 16,800 भोगुणी नारी। नारी। देव आहे ब्रह्मचारी। चारी। करण विशाल। हा। 12 वर्ष वेगे वाया। वा। भीमा नायकन धर्मणी याडी। वा। पण बालबच्चा छेनी। छेनी। बालबच्चा छेनी तो बोलणो कसो विशाल? नरमो गार। संत को, भक्ती आधी जोड पाहिजे वागण्याची। वागण्याची। शेती पिकवण्याआधी मालीच पाहिजे शेतीची। बोलणो कसो? नरमो गार। चौक्याम जर हुबरगो। भीमा नायक। धर्मणी याडी क। हा। नायक। हा, चहा पिलो नी तम। नायक। अरे सामू आव नी तम। गणेश चव्हाण भाऊ समूह 51 रुपये मानधन, अत्यंत बरी चालू विषय सुरुवात। नायक। हा। नरेश विनोद पवार, 10 रुपया, 20। हा, 10 रमेश पवार, ये भाऊ सामूती 31 रुपया मानधन आहे। चोरदावाळेन एकच विनंती छे। काई? कोई 500 दो, कोई 200 दो, कोई 1000 दो, परभाती 100 पिसा मिळ जाय। तारी सोगन खान। अरे हव, सोगन मत खो तू। हा। ही जो युट्यूब छे, युट्यूब नाम काय भाऊ? AP Banjara. AP Banjara. हा, AP Banjara. ये पर आव की झालं एक वेळा आपण? कोणी आहेच कोणी सर। बेन, AP Banjara YouTube. N search करो, खर्च करो, सप्लाई दो, अंग बढ़ाओ, लाईक दो। लाईक? लाईक कसे? तू तर काहीच कामी छेनी। करण विशाल, आव, नानकीच वात सांभळ। हा। आवडा प्रेमेती बलाव। बलाव। कोण? धर्मणी याडी कच। हा। आबेर धर्मणी याडी काई केरी मालम तोन? काई? हकाल कजे दोई महाराज, हकाल। हा। हा। ही काई धर्मणी याडी छे? ए, छे, छे। हा? हा, हा। पण बोलायच को काई ये बाई? पिसा दे। अरे पिसा देन असो सुन। हा। काय हो गो? अरे भजन बोले रे गो, नको करत। हा। बायको संडासेन बेसत। हा। काई चरको खामेली छ, काई हुबो हुबो काई चापेली छ। तुरी बिळी खाली छ। हा, एकच मस्त बोल पाहिजे आणि एकच। हा। काई भजन बोले राहायचं। हो। काय? आईचं। चिड वादळ जोरदारी। वाट छोडो राहते। अब ही फाटरोच रे। आई ना झुलून। मुकेश पवार। भाऊ समज एक मार टोपी तर एवढी हो। पिसा गोळा करेन। अनिता विनोद पवार, ये बाई समुती 21 रुपया। हिशेब घालू जा बरं, जा। 100 वेगे। 100 कमी हे। हा, हा, दशरथ चव्हाण, ओरखड भाऊ, ये समुती 21 रुपया मानधन आहे, जोरात त्यांना बरी चालू छे, जोरात। 170। हा, हा। चिड वादळ जोरदारी। अर्जू चव्हाण, ये भाऊ समुती। वा। आरती चव्हाण, ये भाऊ समुती 51 रुपया मानधन छ। ओर अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात विशाल। हो। घर डिग्री आली। किशन राठोड, ये याडी सामुती 11 रुपया मानधन आयो छ, अत्यंत आभारी। किशन पिसा भरेल। चरण राठोड राव मोजरी तांडा, वा। ओर सामुती 51 रुपया मानधन आयो छ, अत्यंत आभारी। करन विशाल? हा? तार वाया गो? कोनी, नूज मुंदडा हेंडरो जाबे लगस। केती हुयो? काई? तार वाया केती हुयो? भेसीती। आज एक सुद्धा करे महाराज, दीदी हिरोनी छ तोन बाई मळेनी। पण महाराज, वाया छोरीतीज हुयो नी मारो। अरे, हनु छेनी विशाल। हा। मार कतरी वय रे, तर पण लोक पण परमेतन देखेन आये ते। कते? कते, तोन काई करे कते, शत्रू चढार ते, काई करे ते? लोक देखेन आये ते? हा। हा, काई केला पण? 5 लाख एक गाडी केला हो। तू काई केला? मग कोनी केली? कहा? एक छोरी काळ रे, एक गोर रे। तो गोरी कर लेनी ती। गोर रे पण जरा फोकनी ना। काळ ढेर देखनी रे। हा। वो आखी मीचू। कसं काय? जोडी। सदाई, सदाई, कसं काय, कसं काय, केवढं? आखी कसं काय मीच? हा। तू जळकुकडी दिटो काय, जळकुकडी? हा, पाणीम रच कोनी? हा। हा। वो एक दन मोरे नाचणं देखी आहे। कत? मार घर। काही वात कत। मोरे नाचणं देखे। मोर नाचरो पकोडा छोड। हा। वर मोठो पसारो। वा, केरो? मारो। मोरे। मोरे मोठो। नाचणं देखी आहे, वो जळकुकडान केरी। के ना? जळकुकडी। अरे जळकुकडा वर धणी। हा। जळ केरी नी। हा। तू डीजे लगा कला, मी नाचलू। मी नाचलू कला। तू नाची छी? हा। हा। तो जळकुकडा को तू नाच मत कला, तार आवडा पसारो छ। वा। तार लाल इंडिकेटर केनी दका जाय कला। हा, दकान वगाड पड जाय। वगाड पड जाय दकान। हा नी। आन लगाय डीजे। हा। अन चक पक्षी देखेन आय। आय। अन मारी जळकुकडी फेरी। फेरी। पण लारती कुकऊ। हा। पकडम, पक, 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 पकडम, पक, पक, पक। पु सिग्नल दकाळा पुना माईरो। हा। लाल लाईट, हरो लाईट। हा। जना जळकुकडी पुची जळकुकडान। हा। ये लोक का हसरेच कला, तू पटको घर निकळ कला अन दुसर चड्डी पेर। हा। मोरेरो मोरेनच साध। हा। येतून कत जम झोकू। जळकुकडीन कसेन जमी? जळकुकडीन जमी काय? हा, ओमाई। ओवडी हिंडरी तो जळकुकडी मार दिली अपसडी। हा, ओमाई एक जळकुकडा राजी। जळकुकडा कोण? होई ना, तू काय कोणी? जळकुकडा। जळकुकडा। फुलसिंग नायक, फुलसिंग नायक, रेवाळो छोडता, ई तांडेर नायक छ। हा, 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 हा। रमेश आडे खेरखेडा ओर सामुती 21 रुपया। धन 91 फुलसिंग नायक आहे ना? हा, शालिग्राम पवार रेवाळो छोडता ओर सामुती 21 रुपया। हिशोब, हिशोबी हिंड मको। धन 91 फुलसिंग नायक आहे ना, 101 रुपया दिनो भजने जना। हा, भाई। 51 दे फोटो, 51। हा? पुरेच काय? कविता गोपीचंद चव्हाण पोर भेना। हा। हा। ओर सामुती मार भेन केरी छा। हा। नीलाबाई सोबत मुकाबला कर, दोई जणा सामुती 51 51 आज मना। हा। तम घोर मत करो, पिसा दे जाऊ तमार। जीवेर सोगन जर पिसा दे जाय तो। हा। हा, नीलाबाई जीवेर सोगन। हा। संगीर जीवेर सोगन। पिसा ले जाऊ नी। हा। पण परबाती ताणी जाय तुनी नीला संगीताना। हा, भाई। झुमक्या वाळो कजाय ना। हा। लारे डिकी मना कुटुंबात। जयसिंग राठोड, रेवाळो राजना, हे भाऊ सामुती 21 रुपयार मानधन आहे, चोरा त्या दरबारी चालू। एवढीच काय कोई? हा। थांब रे, भजन तो येता। 900। किसो भरा, भजन जाऊ कची गोडी। 980 एकच आहे। अब, हा, शेषराव चव्हाण रेवाळो सुधी तांडा, ओर सामुती 21 रुपयार मानधन आहे। हात जोडू तू बैठी राम। हा, पंकज जाधव, ओर केणो छ, जास्तीत जास्त जॉनी लिव्हर पार्ट लगत। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। हा, हा, हा। 51 रुपया। 66। खिचा मोटो लायर। हा, रमेश पवार तंटामुक्ती अध्यक्ष, ये भाऊ सामुती 51 रुपया। कपडा फाडली से। हा। पवार, पवन विनोद पवार, 51 रुपया। रमेश? हा, कल्पना रमेश पवार, ये भाऊ सामुती 51 रुपया। बाई सामुती। हा। अरे दुचू रे, दुचू, तारो सत्यानाश गेला। खागे मन वकाळंत। चीळ पाटाळ छोरा तारी। विशाल। तार वाया वेगो, पछ तम पेलो मळापो फरन घर आवगे। हा। तोन तार घरेवाळा काई केन हाकारस? पिंट्यार बाबा। वायार आगाडीच पिंट्या हो काय तोन? पिंट्या भलो तोनच पिंट्या हो घंट्या। पिंट्या, पिंट्या लगाव करीची। हा? एवढी देख, ए? हा। तोन काई केन हाकारस जको क। पिंट्यार बाबा केदी रे एकला तो। अरे पिंट्या अंगाडी येगो, वाया नंतर हियो। वाया वेर नंतर। ओर बापे घरे येगो। काई? पिंट्या। पिंट्या ओडी कसे यार? पण वची वचार कालावधी म तम पेलो मळापो हनीमून केरेनी, हनीमून? काई, काई? हनीमून केर के? काई? तम हनीमून केरेन गेते काय? कत? वावरे मा, कत? रासे येंडो बर क्या बडा? हनीमून वावरे मा चला वसर महाराज। कत वच बज? हनीमून ओडी जावं लागे, उटीन जावं लागे थोडसा। किमी जा आपण गेते काय? चायना गेते आम। China? China. China, म्हणजे जत कोरोना आहे होतो कोणी? हा। कोरोनाची रे। केले का ते सोबत तो? काय? तम? हनीमून काय? हा? चिचार लगे सोबत। एकणा विशाल। हा। मग पुन्हा जारो। कसेना? बाटी खाय ना? कसेना? पुन्हा जारो। तार सरीक नवलेरिया तू हनीमून करेन चल्या। केरसे? अरे, कुंवारो छिनिये। करला कोण आला तर? Single seat. आता हमारो मेळ कोण लागरो, दपरी कोणीच? हमेन हाकाल करी ते पण तमेन डबरी दबे नी, आरामी दिरो ना। हा। लांबी टांगे घालवे काय दबे आला सर? उंच टांगे किती वर डबरी दाबूर। आजेर कार्यक्रमात हुशारी कर तू। वा। स्टेज हेटे ती पोकळच छे। हा। ईशा, हा। हनीमून करेन जा रे। हा। अब रेल्वे डबो ठालो। हा। रेल्वे डबो ठालो। बापू मरो, कत गेते रे? आता मात्रा भले गेते कत? तयारी कर राहायचो। अरे लोक आता तम केर घर कोण रे जोडी? अरे तयारी करून घेते। विशाल। हा। अब हनुवेर बादेम कुदोन। हा। एक डोकरान यादमुळी सतारी ती। हा। एक डोकरान यादमुळी सतारी ती। यादमुळी सतारी। वा। डोकरा उचर बाकडा सुतो वेरो। वो दी आंगळ जसे हेट पकड माईक, सिटी मार रोज। हा, उचर बाकडा सुतो वेरो। हा। आणि नवलेरिया थोडी हेटेर बाकडा बेस ग्या। कसेना? बाटी खाय ना। हेटेर बाकडा बेटी तरी सुब्या। पण नवलेरी 25 किलोमीटर गी। गी। याडी मरी एकला मार पेट काय दुखो। नवलेरी रो। नवलेरी रो। अरमान दुखो। अरमान दुखो। हा। तार सरी येंडो ये तुडूर। हा। काही काय करून पटकेशी वर पेटात चुबली तो। हा। 1 मिनिटान पेट थांबगो। थांबगो। पेट थांबगो की डोकरा उठून बेसगो उचरो। वा। भगवान कला चुमा महाराज। हा। चुमा महाराज आज डिठो कला मा। हा। मग 3 वर्ष रेला करून कला 1.5 लाख रुपया लगा। लगा। मार बेमारी आज सदरच कला। हा। हा। हो। चुम्मा महाराज आहेच कला। चुम्मा महाराज आहेच। वा। आणि 50 किलोमीटर गी। गी। आणि छोरी मातो पकडी। पकडली ती। याडी मरिये फट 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 फट। आदो मातो दुखरोच कला। हा। छोरा आयो। आयो। उंडे पर्यंत हात फेरो। हा। आणि मातो चुमणन डोकरानो उपणलो बस के। डोकरा गर्मी ती। बस बापू कला गो। हा, मग घडे दी डोकरा। तू 20,000 रुपया लगला पण मार बेमारी तबार। हा। वर बीर हुशार पटल कोण 20 लेलदी। लेलदी। आणि एन कला चाला। चाल कला। उ कला कत? संडास्या। कसेना? आता थोडी बेमारी तर काळाची जमज कला म्हणा। का? छोरी छेनी आता। हा। माटी क। हा। हाडो जाडो डोकरा। कुळोलच छोरा। हा। खिचल जारो छोरा कळो जो करो माई फडफड। उ क 20 दे दे बेन, डोकरा आडमुड दकारोच मन। माई कवाळे जान काही कळचन काही न केन मालम भेन। जोये मांदी जोकला। छोरा गो दरवाजे कडे। बापू, तोन 25 दे दूच कला, पण म आवू नी कला। फोटो जाय दे रे बापू। फोटो जाय दे रे बापू। बाईन को तू दे दे। हा। मारो रगान डोकरा छोरान माहित ले। लेगो। आणि बापू क लागो। हा। मन ऑपरेशन आहे वो तीन वेळा। मार बेमारी कोनी जारी कला, एकणा वतरी बेमारी बसार द। बसार द कला। कला काई? काई हो? जाळो जो जो कला चरको, छोला, मोला, कुकडी बोटी, हा। मासळी काई खातो की जोर करच कला। काई? यादमळी काई? अतरी चुम द कला। यादमळी? पण चुमो काई महाराज? अरे मातो पकडन छोरा रोवे, 3 महिना कोनी समजो। हा। पण मजाक वात छे। चुमेर हेती पण। पिसा फुकट दिलेच काय लोक आज? हा। नी बबलू? एंट्रीच काय तारख? म्हणजे यादमळी केन चुमा? दोयन एंट्री पिला आपण। काई? बाई केरी हाका लोक दोई को। पण तम चले गे ओडी में एकलो कतरा कटाळा कोनी रे? वो छोरा तो काई कामच छेनी तार भेनो रे। हा। आता रे रोज कोण हॅन्ड कर रोज आपण। हा, हा। बकम चले गे बाई ऊज करे वाला। हा। आता देखोच काई कुणा आयचं कोण? हा। भावना गवळी सदाच नी। हा। दोईनी हाकालो करन केरीच। हा। मनच कोनी केरी। हा, हा। शेनच केरीच। मेलूचे। मेलूच? ढोलकी वाला। मेल मत। हा, हा। कर विचार? हो। सेवा भायान भजन कना कळो? कना? 11 साले। हा। कना कळो? 11 साले। आबेरेन 11 साले भजन कळच काय? कोनी। आबेर छचारून काई कळ रोज? काई? ओई सोगाई मारे मनेरी वाट देखू दने। याडी बाप खतम मरो, बोपरे रेल जाव, ट्रक जाव, वावरा ढोर ढांडो खाव, हा। काढे की खिसे। हल्लो। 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 बोलली सुधी काय गो? अन उई बी वावडी तिकच। हा। ओ वेंगळे नमत तोडे नदी। कोई, कोई कट्टा भंजो येतो। यंगण लक्ष मजेदार। महाराज। हा? ताडी जीवच काही? बाडी काय केली तू? विचारले होतो। काय? वरत्या मासो भोळ छे नी। हा, हा, म्हणजे वर्षात असे। वरत्या मा, आपलं मंडळ जीव छे भोगण्या। असं छे। कनी वसो छेनी रे, दिसते तसे नसते म्हणून फसते। तारे बाई मुच फुटरीच कच बाई। केना? मुचळी आहे ती हमाल रे। हा। बाई तू हेटेर काय कसं? हा। तारी मुच येते एवढी एवढी मोठीच का लागो। हा। बाई मुच फुटे को काही बी आहे। हा, फुट जावच महाराज एक एक। पुरो काम जर मन क्यार बोलले तर आपण काही म्हणू नको। हा। मार दादीन रे महाराज। काय? केना? झुमक्यान मार दादीचे। हा। मुच। अरे तमेन दाढी करना के रे वर अशी अशी मग। मुच वेदे ना कोणी बाई ना। बाई बलायर पण तमेन बन मुचाळी बलायर। एनो करर मुचोच कचन वाईच कचन। करण विचार। हाव। 11 साले भजन कळो सेवा भायाना। सेवा भायाना। कतरा साले मा? फक्त 11 साले। 11 साले। हा। 11 साले धूड़मटी शिरा बनायो। हा। भाटार नंगारा बजायो। बजायो। याडी जगदंबीन भोग लगायो। लगायो ना। करण, हाव। तांडेवाळ सुंदर असो कार्यक्रम किदेच। हा। करण तांडेवाळ दी टुके मै बलातानी कार्यक्रम सुरुवात करा। हा। करुणा मना तांडेवाळ। जोरदार छ। हा। अब मुकाबला समू वळेर छ। हा। बाई सुंदर असो पॉइंट मेलन चली गी छ। चले गी। बाई, हा। सुंदर असो पॉइंट मेलन चली गी छ। वा। कारण ध्यान रखा। हा। बाई बकम जगेम दिटे। हा। पण संत को। हा। बाई, जी बाई पतिव्रता, हा। तिची देवावर सत्ता। सत्ता। तिची देवावर सत्ता। सामकी याडी लोक याडीच कच। वेगो। मोठी याडी केनी, फुफी केनी। वेगो, नवीन लाईच बघ टाइम वेगो। वेगो काय? बेन। पॉइंट नाकन मेलू काय? हा। एक बाई जगेम दिटो साथी सजना, कोनी भोगवो पाती राग। एक छोरी दिटो रे साथी मरायचं का तुले माझ्या हातात? मरायचं का बायको करायची? पाच बाळबाच्याला एका एक बाई दिटो रे सती, सजन ओन कोनी भोगो ओरो पती। पाच बालबच्चा लाई कथे ती। हा। सजन ओन कोनी भोगो ओरो पती। हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। हा भाई। सुंदर असो कार्यक्रम वेवाळो छ भेना। हा। तिन्ही महाराज एक सोयती मस्त छ भेना। हा। कॉमेडी करतानी हसाडाचा छेना। सबके दिल में खुदा कड़ा, क्यों उठवाई क्यों रे छोटा बड़ा। काई? सबके दिल में खुदा कड़ा, किसको कहूँ छोटा बड़ा? हानू कधी पण। तू काय केरो? जरा दुसरंच खपका नको हवा। कोनी रे? हात मांगू जो बेटी। जय जय भारत, जय जय।